लो पावर स्टार पवन सिंह के हर गाँव के मूवी देखे खातिर आल बालो भाई लो तार लोग से बतला दी इतना पब्लिक देखे खातिर आल बा, इतना पब्लिक देखे खातिर आल बा कि कुछ पब्लिक तो अभी हॉल में घुसल बालो और बहुत आदमी यार हॉल के बाहर बालो। तो लो वीडियो स्क्रीन पर चलत हो कि देख सकत लो यार बहुत पब्लिक आयल बालो देखे खातिर और कुछ पब्लिक आयल बालो पावर स्टार पवन सिंह से मिले खातिर, काहे कि पावर स्टार पवन सिंह आज रात के आवत रन और तारा लोग इनसे मिलियन और बैठ के हॉल में फिल्म देखियन। भाई तारा लोग से बतला दी जैसे खेसारी लाल यादव आए रहन वैसे पावर स्टार पवन सिंह आ रहल बारन आज रात के, हो सके तो 8-9 बजे आ जाइहन पावर स्टार पवन सिंह। काहे कि देखत रहो भाई लोग कितना भीड़ बाटे, मतलब उनका के देखे खातिर कितना आदमी पहुंचल वालो। और तारा लोग से बतला दी अभी अब तू लहरा बाद विश्वास ना करत हो बोलो कि पावर स्टार पवन सिंह आवत रन तो इनकर वीडियो क्लिप देखा लो होनी चाहिए के सिनेमा हॉल में मिलल जाए, रात के सिनेमा हॉल में मिलल जाए। तो भाई लोग वीडियो क्लिप देख लो पावर स्टार पवन सिंह खुद अपना मुंह से कहा तरन कि रात के भेंट होकी, यानी मतलब शाम के भेंट होकी। और मतलब पवन सिंह खुद तारा लोग इनके साथ भाई लोग बैठ के फिल्म देखियन। और भाई लोग देखत लोग कितना भीड़, काफी ज्यादा भीड़ बा भाई लोग पावर स्टार पवन सिंह के मतलब देखे खातिर काफी ज्यादा भीड़ बाटे। और भाई लोग हमारा तो लागत है कि यार हॉल में लागत है कि बहुत आदमी के टिकट ना मिल पाई, काहे कि मतलब जितना पब्लिक वालों ने भाई लोग देखे खातिर उनकर फिल्म यार का बतलाई तार लोग इनसे। और भाई तार लोग से बतला दी पावर स्टार पवन सिंह के मतलब ये भीड़ देख के यार बहुत आदमी खेसारी लाल यादव के जो सपोर्ट करे वाला रलक हलो वो कहता लो कि मतलब पावर स्टार पवन सिंह के मतलब फिल्म देखे खातिर इतना आदमी कैसे पहुंच गल। तो भाई लोग ऐसा बात नहीं है, पावर स्टार पवन सिंह खुद लाइव आके कहले रहन कि हम तारा लोग इनसे जब भी टाइम मिली जब भी तारा लोग से मिले आए, अगर तू लोग वीडियो क्लिप नहीं खलो देख ले तो देख लो। और सिनेमा हॉल में हम आके आप सबसे मिल पाई। हेलो सुन लो हलो पावर स्टार पवन सिंह अपना मुंह से खुद कहा तारन। भाई लोग हमारा बात में बहुत आदमी कम विश्वास करत हो, यही से हम खुद वीडियो लगा के दिखा देनी है। तो भाई लोग तारा लोग इनके वीडियो कैसा लागल है, अगर तू लोग पवन सिंह से मिलल चाहता रहो तो कमेंट करके बतावा लो। और मिलल जी फिर से नया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।